दुर्गा मैया की जय। कहे लगे साधु, कथे, बेटा, का नाम हे? कथे, राम बोला नाम हे महाराज। काकर सन रथस? मोर कोई नइ हे गा, आघू न पीछू। अरे कोई नइ हे त मोर सन अयोध्यापुरी जाबे जी, जेकर कोई नइ हे तेकर भगवान हे। अब का होही बाबा, चल दूहूं, धर कमंडल किहिस। कमंडल धरा दिस, आघू आघू नरहरि दास, अउ पाछू में राम बोला लइका चले लग गे। कहाँ? अयोध्यापुरी बर चले जात हे। राम जिनका नाम है। ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए सुंदर अयोध्यापुरी लेगे लगे ओ राम बोला लइका ला, तब 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु सन रबे, त एक ठन गोठ ल ओकर जानबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हमन कम मार गारी खाए हन तब ये मिले हे पद। साधु मन सन रबे तब बड़, हाँ, बोरसत रहन भोजन आश्रम मन में, हइ नी, साधु मन कहा, "ए, राम रस ले आओ।" हमन कथन, "आमा रस कती ते नानते ने, राम रस का हे दादा?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नमक ला राम रस कथे बेटा, ये लवन बिना बहु व्यंजन जैसे। कइसे? सब्जी बनात हस तेमे सबो मटेरियल डार अउ नमक ला झन डार, समझ ही? अउ कहीं के मत डार, अब नमक डार दे, ओतकी म झड़ डार देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमृत के बरोबर राम रस कथे साधु मन। अउ राम रस ला लेगन त लंका ले आओ, त काला लंका कथे बाबा, त मिर्चा लंका कथे साधु मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये साधु साहिब बात अलग, 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु सन रबे, त एक ठन गोठ ल जानबे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल होइस त मुंडन संस्कार कर दीन अउ जनेऊ पहिरा दीन। हाँ, अउ तोर नाव ल बदलबोन बेटा, त मोर नाव बने नाव हे गा राम बोला। अरे छट्ठी नाम हे रे, साधु बनबे त नाव ल बदले लाग। प्रभाव ऊंच रही, नाम अलग रही। त का नाम महाराज? तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण, सी मतलब सीता, अउ तीनों चरण कमल के दास होबे। एकर सेती तेरा नाम जी तुलसी होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर नाम आज ले तुलसीदास होही बेटा। अउ अभी पक्का साधु नी बने हा। जब तक तोर जन्म स्थान से भिक्षा मांग के नी लानबे, तब तक पक्का साधु नी बने। तुलसीदास कथे, "बाबा, मैं तो दई ददा ल नी जानव, जन्म स्थान ल का जानव?" कहे लगे, "हमन बतात हन, तोर पिताजी के नाम आत्माराम, अउ माता के नाम हुलसी। चित्रकूट जिला म राजापुर नाम के गांव। कइसे? उही तोर जन्म स्थान हे बेटा। तोर माता पिता परम धाम चल दिस, ओ गांव ले भिक्षा लान सकथव?" कथे, "हव गुरुजी।" धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस, अउ तुलसीदास अयोध्यापुरी ले अपन राजापुर गांव चले आथे। भिक्षा दे दो री माई, प्रेम से बोल दुर्गा मैया की। उही नगर में चले आत रहा। त ब्राह्मण के धर्म हे, पांच घर मांगना, छठवां घर नी जाना। कइसे? पांच घर मांगे सुदामा जी, सुदामा चरित्र सुने हो नी? पांच घर ल मांगे, छठवां घर नी जाय, भले लइका मन लांघर रहि जाय। अउ आजकल के बाम्हन पांच घर का त 10 गांव मांग दिही एके दिन में, तब ले ओकर झोला नी भरत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, पांच घर मांगना। हाँ, अब भिक्षा मांगे ल कोनो आ जात हे नी, हाँ, त अपन आप ला गर्व महसूस करो, कम से कम हमन ला दाता त बना दे हे, भिखारी त नी बनाइस। कोनो आ जात हे तहू नहीं त एक गिलास पानी ल दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला देख लाइक बना हे तब तोर दरबार में कोनो आवत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन माता उसने लिपत रहय गा, पांच घुच्चा, अब माटी डहर निकलत हे लिपत, ओतके जुवार एक झन साधु पहुंच गे, चेको रेको कहिके चिकारा बजा, भिक्षाम देहि माता राम, तो तोर ददा भर दे हे कहा, अउ लिपतेच आँखी मूंदे हे महात्मा, फेर किहिस ओहा, भिक्षाम देहि माता राम, चेको रेको, तोर ददा भर दे, जे पाछे ते मांगथे कहिके, ओ लिपत रहय, तिही पोतना म फेंक के मार दिस गा, अउ फेंक के मारिस नी, साधु आँखी मूंदे रहय, ओकर छाती म चटक गे। ओ सूती चेंदरा हे, गोबर में लथपथ ले बोराय रहय। अब माँ फेंक के मारिस नी, ओ साधु छाती म चटक गे। ओ साधु रब ले झोंकिस, बट ले देखथे, हाँसे लग गे साधु। हे भगवान, आन दिन कोनो दार चाउर दे, ते तोर भोग लगा, कोनो दूध दही दे दे, है नी, भोग लगा। आज ये पोता मिले हे, कइसे करंव? है नी, अहू दाने म मिले। दाई, आज ते मोर पोता ल दान करे, जा तोर घर पोता ही कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ साधु हाँसत ले चल दिस, वो चेंदरा हे गा, सूती गोबर में लेपा रहा, ओला गंगा जी में धो दिस, अउ गंगा जी में धो के सुखो दिस, अउ एक ठन धागा निकाल के ओला बत्ती बना के जोत जला दिस भगवान करा। कइसे? जोत से जोत जला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोत बना दिस, जोत जला दिस। अब भगवान ला आराधना करे लगे, प्रभु, आन दिन दान में मिले त खीर पूरी चढ़ाँव, आज दान में इही मिले हे, अउ जोत ला जला दे हँव, अब मैं आशीर्वाद दे हँव, प्रभु, जा तोर घर पोता आ जाए कहिके, त मोर बानी सफल कर देते। कइसे? उही दिन के आत ले वो डोकरी घर नाती आ गे गा, हे नी? अउ नाती आइस तहन साधु पेलिस साल भर में, त गा। हाँ, श्री राम जय राम, जय जय राम। श्री सुता दिस, गुरुजी, तोरे आशीर्वाद हे। एक दिन तोला पोतना में फेंक के मार देंव, ते पोता ही कहे, ई दे कृपा। डंडा सरन डोकरी सुत गे, लइका घलोक सुता दिस। देखव, हाँ, कोनो आथे ना, ओकर अपमान मत करव। वो कोन जनी काय आशीर्वाद दे दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे, बड़े प्यार से मिलना सबसे तुम जग में इंसान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। कोन जनी का भेष में भगवान के दर्शन होगे। बड़ा प्यार से मिलना सबसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ प्रणाम करना सीखो लइका मन। त तो कई झन दाई मन, पाँव परना रे, नी वो, परना रे, नी वो, पाँव पर रोगहा कथे, मुड़ी ल बोज देथे कई झन दाई मन, पाँव पर, तोर दादा हे ते नी जानस। ये संस्कार ल बनाव लइका मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे जइसे दाई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। हमीच मन प्रणाम करना नी जानबो त लइका मन कइसे सीखही? संस्कार ल बनाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, प्रणाम करना सबले बड़े तपस्या। उपास धास भले मत रह, हे नी, तीर्थ यात्रा भले मत जा, लेकिन अपन ले बड़े ल पाँव पर। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ माता पिता गुरु नावहि माथा। सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता। ओकर ले बड़े आशीर्वाद नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, अउ प्रणाम करबे तेमे बड़े बड़े संकट टल जाथे। नानमुन बात हे, वो गेट में खड़े हे ते हे, वो बाना वाली हे, वो तो एको झन ल नी बचाय रहितिस, अभी कहाँ कथा बता, इहाँ ते रहितेन हम रहितेन। ये दुनिया च नी बाँचिस ओकर मारे, अतका क्रोध बढ़ गे रिहिस ओकर। त गा, काली बघिया गे महा, काली बघिया गे। हड़क अउ रेंगे ल धरिस नहीं। हाँ, वो दुनिया नी बाँचतिस ददा, अतका क्रोध बढ़ गे रिहिस हे। ब्रह्मा ल कथे, जा न जी, तिही रोकबे, कथे, मैं नी जाँव। मोर चार ठन मुड़ी चारों ल पूजवन दे दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी ल कथे, वो अखमुंदा ल कहा, शंकर जी ल कथे, जा न गा, तिही रोक दे गा। ये दुनिया नी बाँचे ओकर क्रोध में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, मैं खड़े हों तो देखत नहीं कोनो ल, वो महूँ ल नी घेपे त कइसे करँव? अब तिही जान महाराज, वो महाकाली अउ ते महाकाल, अउ कृपा कर। शंकर जी डंडा सरन सुत दिस, जा। हाँ, ले मोला थोरे नहाकबे कहे। अब जात जात पाँव पर गे गा। हे नी भाई, शंकर जी अउ पाँव छाती में परिस नी, देखिस तब अइसे करे हो, कहीं गलती हो जाथे त माता मन जीभ ल लमाथे, अइसे करथे नी। ओतका बर शंकर जी अउ पाँव राख दिस तब, उही करके वो दिन भर जीभ ल नी लमा रहा, वो ठेका नी ले तोर जीभ लमाए। कंकाली माता, भाई, ओतका जुवार पाँव ह राख डारिस शंकर जी ने, त जीभ ल लमा दिस वो। का दिन भर उसने जीभ ल लमाए रही गा? उसने लमाए रहतिस त हमर लार में बोहा जातेन ओकर। ओतका बड़ देवी, नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे ददा, हे नी, तब कहे लग गे, मोर क्रोध शांत नी होय। अउ मोर उग्रता ल बढ़ाय हो, मोला खून चाही। अउ जतका हे ते सब ल बलि भक्षण लुहूँ मैं। शंकर जी कथे, जाय बर जाबे वो, लेकिन मैं भेजहूँ ती दिन जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी तो रुक जा, जाए बर जाबे, लेकिन मैं भेजहूं ते दिन जाबे। त कते दिन जाहूं? कथे छेरछेरा पुन्नी के दिन जाबे। अब भिखमंगा मन ला मत मारबे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे दूसरे के आसरा म जियत हे तेला मार के का करबे? कइसे? अइसे कि छेरछेरा पुन्नी के दिन जाबे, त वो दिन तो सबे भिखारी बने रथे। छेरछेरा कोठी के धान ल हेर हेरा। वो बड़े हो, छोटे हो, सब मांगत रथे। अब तो मंगई बंद होइस हे। पहिली कतक सुंदर त्योहार मनान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गांव जाए कंकालीन माता, वो तो मांगते रहे सब झन गा, छेरछेरा। अरे, ये गांव भिखमंगाच मन हावे का? फेर दूसरा गांव जाए, वो तो छेरछेरा पुन्नी ददा, शंकर जी युक्ति से काम करे। वापस आ गे, अई त कहे लगे, दुनिया म सब तो मंगइयाच हे, त उही तिही देने वाली हे दाई। कइसे? हाँ, तिही त अन्नपूर्णा, तिही लक्ष्मी आ। कइसे? महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी, तिही हरा। अउ सब ल देने वाला तिही हरा। अब कोन ल मार डारबे तेला बता? तब बांचे हन हमन। नहीं तो ओकर बबा नहीं बांचते। कहाँ कीर्तन अउ कहाँ सुनइया, ओकर मारे काला बांचते गा। त शंकर जी विशेष कृपा हे, हमला कंकालीन से बचा दिस, नहीं दुनिया म कोई नहीं बांचे रहतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तग, है नहीं? ये बात हे ददा, तब माता माने। हाँ, तो शिव जी विशेष कृपा। हाँ, माता आज रक्षा करे बर खड़े हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मांगत हे, पांच घर ल मांगे तुलसीदास महाराज, अउ पांच घर मांगे, छठवां घर नहीं जाए गा। गांव के मन पूछे लगे, कोन गांव रथो महाराज? इही मोर जन्म स्थान हे माता राम। अई, काकर लइका हो? पिता के नाम आत्मा राम, अउ माता के नाम हुलसी। अई, ये 12 महीना म जनम लिस तिही लइका हे दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के सियान मन कथे, अब कहाँ जात रबे महाराज? इहाँ तोर पैतृक संपत्ति हे, तोर कुटिया ल बना देथन, अउ इहिचे निवास रबे, अउ कहाँ जात रबे? अब का होही बाबा, बना दूं ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर ओकर झोपड़ी ल बनाए लग गे। तग, मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कुटिया बना दीन, अउ कुटिया बनाई तिहाँ तुलसीदास निवास करे, दिन में भिक्षा भ्रमण करे अउ रात के राम कथा सुनाय। सज्ञान अवस्था होय लग गे। तुलसीदास ल देखिन गांव के मन कथे, अब गांव में एक ब्राह्मण रखना जरूरी हे जी। दाम्पत्य सूत्र जोड़ देथन एकर। सज्ञान हो गे हे जवान, जेकर कोई नहीं रहाय, तेकर गांव के सियान मन ददा भैया बन जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास बर लड़की देखे चल दी। यमुना नदी रहाय, अउ यमुना नदी के ओ पार विधवा माता निवास करे। एक झन बेटी, एक झन बेटा। बेटी के नाम रत्नावली, अउ बेटा के नाम हरिसुख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास ल नी बताइन, अउ सियान मन पांच झन चल दिन, दाई, तोर घर लड़की सुने हन तब आए हन, हमर गांव ब्राह्मण रही तेला जानत हव, अउ ओकरे बेटा कर्मकांडी ब्राह्मण वेद के प्रवक्ता बन के आए अयोध्यापुरी ले। अब ओकरे बर हमन लड़की देखे ला आए हन किहिस नी। ब्राह्मणी माता कथे, बाबा हो, मोर घर तो लड़की हे, लेकिन शादी करे के ताकत नहीं। सियान मन कथे, हमन दोनों डहर के चूल्हा ल फूंकबो किहिस। ओकरो कोई नहीं हे, हमन करत हन जस समझ के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।